हेलो गाइस, फिर से स्वागत है आप मन के एक नया यूट्यूब चैनल मा। संगवारी हो, आज के मौसम बड़ा सुहाना हवय। आप मन देख सकत हव, मैं अपन घर के छत मा चढ़े हुए हंव संगवारी हो। तो संगवारी हो, अभी जस्ट मैं सो के उठे हंव यार, बहुत ही बेकार टाइप के लगत हे मोला। मोर आवाज़ भी चेंज हो गए, आप मन देख सकत हव, सुन सकत हव, देख सकत हव संगवारी हो, पूरा मौसम के हाल बेहाल है यार। ऊपर ले कुछ नज़ारा ला आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, हाँ, आप मन बने रहिए हमर ब्लॉग मा। ये देख सकत हव संगवारी हो, ये मोर छत है, ये मोर सीढ़ी है घर की। ये देख संगवारी हो, अबे ना ना लइका है। अरे बल्लू, इधर आ, इधर आ बेटा, इधर आ, इधर आ। भूरी, इधर आ, इधर आ। क्या कर रहे हो रे बेटा? बल्लू? अरे, स्कूल गए रहे हो? ए मोर भतीजी, ए मोर भतीजा बलुआ, दांत सरहा वाले। देख सकते संगवारी हो, बहुत ही एंजॉय करत हे मन ह, मौसम के आनंद सुहाना लेथे। अउ हमर गांव घर को देख सकते हो संगवारी हो, छानी झोपड़ी वाले। आधा हवा यार हमरो ह, आधा घर बनाए हमन भाई, लागा कर्जा करके का करबे। ये दे आधा छानी वाले हमरे घर ही, ओमन पड़ोसी घर हे, अउ वो ह एकर घर हे भूरी मन के, देख सकत हो। ये वाला ह छत वाला ह। और सफेद के हेते ना दोस्तों। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम के नज़ारा कुछ ये प्रकार के हमर कवर्धा जिला म। अउ बने रहिहा ब्लॉग म संगवारी हो, अउ कुछ कुछ आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं ह। अउ उल्लू बेटा सुना दे, का करत हस बे? हाँ? का करत हस रे? रोटी खाते हैं। रोटी खाते हो आप भी? और क्या क्या खाते हो? और चावल दाल भी खाते हैं। चावल दाल भी खाते हो? हाँ। वाह। और क्या क्या खाते हो, बताओ। ये देख सकते हो संगवारी हो, मोर अम्मा मोर लिए चाय लेके आ गए एकदम। अब मैं चाय पीहूँ यार, मोला एकदम सुस्त लगत हे। ला बेटा बल्लू, चला दे। चल। इसे रे बल्लू। ये दे मोर अम्मा है संगवारी हो, देख सकते हो ये ह एकदम बिचारी है। मोर बर कष्ट करिस चाय के, देख सकते हो ये दे चाय प्याला है संगवारी हो। हाँ बेटा बल्लू, क्या खा रहे हो? गुड़ टाइप का दिख रहा है मेरे को। क्या खा रहे हो यार? गुड़। अरे दादा, गुड़ तुम ही खाते हो? अब स्कूल कैसे नहीं गए यार? आज छुट्टी है। काय के जी? गेड़ी तिहार के। गेड़ी तिहार नो है यार। आज तो ये है बे, सावन सोमवार है आज। एखर छुट्टी है ना? हाँ। हाँ, वाह बेटा बल्लू, अरे वाह। अब चाय के चुस्की लेथन संगवारी हो, आपो मन भी पिहा त आ जाओ यार। देख सकते हो एकदम क्वालिटी वाले टी है। हाँ बेटा छोटू, कहाँ जा रहे हो रे? जबरदस्त नंगार है यार संगवारी हो, देख सकते हो। अरे इधर आ बे, तीनों मत जा। ये हा मोर पारा के गली है संगवारी हो, देख सकते हो। और यहू कोत हवय कोलकी टाइप के नदी साइड जाए बर, देख सकते हो। तो संगवारी हो, मोर बीच आ चुके हवय छोटू, देख सकते हो। मैं एकर साथ घूमने गए थे आज। और मैं एकदम चाय के चुस्की लेत हव संगवारी हो, काबर के मौसम ही वइसने है यार, चुस्की ले वाले, है ना? पीना है तो आ जाओ तुम भी, तुम लोग भी पियोगे तो आ जाओ। कैसे संगवारी हो? काबर के मौसम में थोड़ा, और सो रहे हो यार, एकदम सुस्त लगत रहिस ना, मैं सोचे अब चाय बनवा दो पापा में करके, तो फिर चाय बनाइस मोर लिए, वही चुस्की लेवत ये देख खड़े हम रेंटर में छत में। जबरदस्त। ए बलुआ, इधर आ बेटा। बलुआ, ओए, इधर आ, इधर आ ना रे। का साग खाए बता? आलू चना, आलू चना। का? भांटा। हैं? अउ आलू। हाँ। भांटा अउ आलू खाथस? अउ का खाए हस? बहुत ही अच्छा लगा संगवारी हो, इसना पानी गिरत मौसम म चाय पीबे ना, तो ओखर बाद अंदाज ही कुछ अलग होथे यार। फिर देखबे बल्लू। अउ संगवारी हो, कमेंट में बताओ का का करत हो आप मन ह। मैं तो भाई के टाइम पास चल है दे, वीडियो बनात हूँ यार। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस तो लाइक कर दे यार, अउ अपन छोटे भाई बर एकदम प्यारा सा वाला इमोजी डाल दे है, कमेंट कर दे यार। काबर के आप मन के कमेंट ला पढ़ के मोला बहुत ही अच्छा लगथे संगवारी हो, मोला एक नंबर के मोटिवेशन मिलथे। ना, फिर नेक्स्ट वीडियो में आप मन के स्वागत करबो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हंसे रहो, हमेशा खुश रहो।